आप भी चाहते हैं चिंटू कुमार के डीजे गाना सबसे पहले आप तक पहुंचे तो चैनल को सब्सक्राइब करें, बेल आइकन घंटी दबाना ना भूलें। आप सुन रहे हैं डीजे चिंटू कुमार। डीजे चिंटू कुमार आपका ये नाम है चार कट्ठा खेत जोतिया बा ओहिला बाबा रे पागल बा दिहनी न रहते गाड़ा माइल बा ओहिला बाबा रे पागल बा चार कट्ठा खेत जोतिया बा ओहिला बाबा रे पागल बा दिहनी न रहते गाड़ा माइल बा ओहिला बाबा रे पागल बा। आप सुन रहे हैं डीजे चिंटू कुमार। दिन भटे रहता फूलल बैठी पियाला दलानी में रोइले हम तो पलानी में दिन भटे रहता फूलल बैठी पियाला दलानी में रोइले हम तो पलानी में मोरले मुँह मोर छिलाइल बा ओहिला बाबा रे पागल बा दिहनी न रहते गाड़ा माइल बा ओहिला बाबा रे पागल बा। डीजे चिंटू कुमार कहाँ घर है तुर्की नापुर एकटा से मनवा बाटेला जब सुते आवेला दतिया में होखे न सुधार तय दतिया में एकटा से मनवा बाटेला जब सुते आवेला दतिया में होखे न सुधार तय दतिया में डीजे चिंटू कुमार कहेला कि दोस्त बा ओहिला बाबा रे पागल बा दिहनी न रहते गाड़ा माइल बा ओहिला बाबा रे पागल बा। आप सुन रहे हैं डीजे चिंटू कुमार। जब से आइल बहनी गवाना मांगे रोज भर पेटा हो ठीक से सुते ना देता हो जब से आइल बहनी गवाना मांगे रोज भर पेटा हो ठीक से सुते ना देता हो डीजे चिंटू कुमार कहाँ घर है तुर्की नापुर ओहिला बाबा रे पागल बा मुख सनुराग खोलल फाइल। आपका मोबाइल नंबर क्या है? 80 03 50 22 19।
रिकॉर्डिंग